बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम। अस्सलाम वालेकुम। मैं हुसैनी शहज़ादी और आज मैं आपको बताने जा रही हूँ कि तमाम मुसलमान, चाहे कोई भी है, वो काफिर भी है या कोई भी है, वो जब तक अपने वालिदैन की खिदमत करता है तो उसको क्या क्या फ़ज़ाइल मिलते हैं, उसकी क्या फजीलत है, उसको अल्लाह ताला की तरफ से क्या क्या इनाम व इकरामात मिलते हैं। और जो लोग अपने वालिदैन से बदसलूकी करते हैं उनके बारे में आज की वीडियो ज़रा गौर से सुनिएगा। खुदारा अपने वालिदैन के साथ तहजीब से बात किया करें, उनके सामने ऊंची आवाज़ में बात ना किया करें। एक दफ़ा का जिक्र है कि एक शख्स रसूलुल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम की खिदमत में हाजिर हुआ और पूछने लगा कि या रसूलुल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम, क़यामत कब आएगी? तो आप सल्लल्लाहु अलैहि वसल्लम ने फरमाया कि क़यामत ये तो अल्लाह को पता है कि ये कब आएगी। तो उस शख्स ने अर्ज़ की कि या रसूलुल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम, क़यामत की कोई निशानी बता दें। तो आप सल्लल्लाहु अलैहि वसल्लम ने फरमाया कि क़यामत की निशानियों में से एक निशानी ये है कि लड़कियां मतलब बेटियां अपनी वालिदा से बदतमीज़ी से बात करेंगी, यानी उनको जलील करेंगी। आमतौर पर देखा गया है कि लड़के जो हैं वो आमतौर पर अपनी वालिदैन से बदतमीज़ी करते हैं या बोलते हैं, लेकिन जब लड़कियां अपने वालिदैन से बदतमीज़ी करने लग जाएं, अपनी माँ से खुसूसी बदतमीज़ी करने लग जाएं, तो ये क़यामत की निशानी है। तो खुदारा मेरी आपसे अपील है कि अपने वालिदैन के साथ तमीज़ से बात किया करें, इवन ऊंची आवाज़ में बात ना किया करें। हदीस पाक में आया है कि अपने वालिदैन को उफ तक ना कहो, यानी कि उफ जो है, उफ जिस जुबान का लफ्ज़ है उसका मतलब है कि ये नेल के नीचे जो मैल होती है, थोड़ा सा जो तिनका होता है, उसके बराबर, उसके वज़न के बराबर भी अपने वालिदैन से ऊंची आवाज़ में बात ना करें, उसके वज़न के बराबर भी उनके साथ बदतमीज़ी ना करें। तो अपने वालिदैन के साथ जब आप ऊंची आवाज़ में बात करते हैं तो ये भी एक गुनाह है, ये नाफरमानी है। आपके उस्ताज़ा भी आपके रूहानी वालिदैन हैं, आप उनको उनके साथ भी तमीज़ से पेश आएँ, वो भी आपको तरबियत देने वाले हैं, वो आपकी रूह को तरबियत देने वाले हैं। एक दफ़ा का जिक्र है कि हज़रत मूसा अलैहिस्सलाम ने अल्लाह ताला से अर्ज़ की कि या रब्बुल आलमीन, जन्नत में मेरा साथी कौन होगा? तो अल्लाह ताला ने फरमाया कि जन्नत में आपका साथी एक कसाब होगा। तो हज़रत मूसा अलैहिस्सलाम बड़े परेशान हुए और सोचने लगे कि वो कौन है, और उन्होंने उस शख्स के बारे में दरियाफ्त किया। तो जब अल्लाह ताला ने उस शख्स के बारे में बताया तो हज़रत मूसा अलैहिस्सलाम उस शख्स के पास गए और वो एक दुकान पे बैठा हुआ था और यूँ गोश्त के टुकड़े किए जा रहा था और गोश्त के टुकड़े करने में मसरूफ़ था। और जब उसने वो गोश्त पूरा जो है वो बेच लिया तो आखिर पे वो उठा, उसने वो एक गोश्त का टुकड़ा उसने पकड़ा और अपने थैले में डाला और उसको पहन कर जो है वो चलने लग गया। हज़रत मूसा अलैहिस्सलाम काफ़ी देर उसको वहाँ पर खड़े रहकर उसका मुशाहदा करते रहे और फिर जैसे ही वो शख्स उधर से उठा और चलने लगा तो वो उनके पीछे पीछे चलने लग गए। हज़रत मूसा अलैहिस्सलाम जब उसके घर के दरवाजे पर पहुंचे और वो शख्स अंदर दाखिल हो गया तो हज़रत मूसा अलैहिस्सलाम ने दरवाजे को खटखटाया और अंदर आने की इजाज़त चाही। उस शख्स ने, कसाब ने हज़रत मूसा अलैहिस्सलाम को अपने घर में बिठाया और आटा गूंदा, रोटी बनाई और वो जो गोश्त का टुकड़ा लेकर गया था उसका उसने खाना बनाया और बनाकर हज़रत मूसा अलैहिस्सलाम को पेश किया। तो हज़रत मूसा अलैहिस्सलाम खाने में मशगूल हो गए और वो शख्स उठा और एक साइड पे एक चारपाई थी, उस चारपाई पे एक बूढ़ी सी औरत यूं ठठर कर अपनी टांगों को, अपने बाजों को ऐसे करके लेटी हुई थी। और वो शख्स जैसे ही उस चारपाई के पास गया और कहने लगा यूं कंधे पे हाथ रख के कि माँ जी उठे, खाना खा लें, खाना बन गया है। उसकी माँ ऐसे उठी और उठ के जब उस शख्स ने अपनी वालिदा को ऐसे हाथ से बिठाया और एक हाथ से, अब मैं तो दूसरे हाथ से नहीं बता सकती, लेकिन वो जैसे उन्होंने ऐसे उनको पकड़ा और दूसरे हाथ से उनके मुंह में निवाला डालने लग गया। और जब उनकी वालिदा ने खा लिया तो इशारा किया कि बस अब मैं ने जी भर के खाना खा लिया। फिर उस शख्स ने मुंह साफ किया अपनी वालिदा का, साफ करने के बाद उनको दोबारा से लिटा दिया। और जब वो लिटाने लगा तो उससे पहले उसकी वालिदा ने कुछ अपने बेटे के लिए कुछ कहा जो कि हज़रत मूसा अलैहिस्सलाम वहाँ से सुन नहीं पाए। लेकिन उन्होंने देखा कि इसकी वालिदा ने किसाब को कुछ कहा है। तो जब वो चूंकि अपनी वालिदा को लिटा चुका था तो हज़रत मूसा अलैहिस्सलाम पूछने लगे कि तुम्हारी वालिदा ने तुम्हें क्या कहा, मुझे समझ नहीं आई, तुम्हारी वालिदा ने तुम्हें क्या कहा? और किसाब मुस्कुराने लग गया और कहने लगा
کہ میں اپنی والدہ کا، میں جب کام پہ جاتا ہوں تو ان کو کھانا صبح ناشتہ کروا کے جاتا ہوں، اور جب واپس آتا ہوں تو ان کے کام خود آ کے کرتا ہوں، ان کو کھانا کھلاتا ہوں، اور پھر اس کے بعد اپنے بچوں کی تربیت کرتا ہوں، ان کی کفالت کرتا ہوں، ان کے لیے بھی کام کرتا ہوں۔ تو بس میں جب ان کو کھانا کھلاتا ہوں، جب میں ان کی کیئر کرتا ہوں، جب ان کی میں خدمت کرتا ہوں، تو وہ مجھے کہتی ہیں کہ بیٹا جا، یہ میری دل سے دعا ہے کہ قیامت والے دن تو موسیٰ کا ساتھی ہوگا۔ تو میں ہنستا ہوں کہ میں تو ایک بہت ہی ادنا سا انسان ہوں، تو کہاں حضرت موسیٰ اور کہاں میں، میرا کہاں ان کے ساتھ ساتھ ہوگا، میں تو ایک بہت ہی ادنا سا انسان ہوں، اور نہ میں کوئی نیکی کرتا ہوں، نہ میں کوئی اس طرح کا کام کرتا ہوں۔ وہ شخص ہنسنے لگ گیا کہ میں تو مطلب ویسے میری ماں دعا مجھے دے دیتی ہے، میں کہتا ہوں چلو اللہ قبول کرے، پتہ نہیں اللہ مجھے کہاں ساتھ دیں گے حضرت موسیٰ علیہ السلام کا۔ اور حضرت موسیٰ علیہ السلام مسکرا دیے اور کہنے لگے کہ تمہاری ماں کی دعا اللہ تعالیٰ نے قبول کر لی ہے۔ ماں کی دعا عرش تک پہنچ جاتی ہے، اور ماں کی بد دعا بھی عرش تک پہنچ جاتی ہے۔ تو لہٰذا اس واقعہ سے ہمیں سبق ملتا ہے کہ وہ قصاب اپنی ماں کی اتنی خدمت کرتا تھا کہ اس کی ماں نے جو اس کے لیے دل سے دعا دی، ایک ایسی دعا کہ جو انسان بہت کمزور ہو، بہت لاغر ہو، بہت معذور ہو، لیکن آپ اس کی وہ بات پوری کر دیں، اس کی ایسی مدد کر دیں کہ وہ دل سے آپ کے لیے دعا دے، وہ دعا ساتوں آسمان کے اوپر اللہ تعالیٰ کے پاس چلی جاتی ہے فوراً۔ لہٰذا سب کے ساتھ، دوسروں کے سب کے ساتھ اچھے سے پیش آئیں۔ آپ کا اخلاق آپ کو بہترین بناتا ہے، اور دنیا سے جانے کے بعد آپ کی یادگار رہ جاتی ہے۔ لیکن سب سے اولین فریضہ خدمت کا جو ہے وہ آپ کے والدین کا ہے۔ اپنے والدین کے ساتھ اتنے حسن سلوک سے پیش آئیں کہ جب آپ گھر میں انٹر ہوں تو آپ کی والدہ آپ کو مسکرا کر دیکھے، آپ اپنی والدہ کو، اپنے والد کو مسکرا کر دیکھیں، یا جب آپ کا والد گھر میں داخل ہو تو آپ انہیں بڑھ کر پہلے سلام کریں، ان کو پانی پیش کریں، ان کو بیٹھنے کے لیے جگہ دیں، تو ان کے دل میں عزت پیدا ہوگی آپ کے لیے، اور آپ کے دل میں ان کے لیے فرما برداری پیدا ہوگی۔ اپنے والدین کے ساتھ زیادہ سے زیادہ پیار کریں، ان کی بہت زیادہ دعائیں لیں۔ آپ کی ڈگریاں صرف کاغذ کے ٹکڑے ہیں، جب تک آپ کے اندر تربیت نہیں ہے، جب تک آپ کے اندر فرما برداری نہیں ہے۔ جب آپ اپنی تربیت اپنے اخلاق سے اور اپنے والدین کی فرما برداری کر کے دکھائیں گے تو آپ کامیابی کی منزلوں کو طے کرتے جائیں گے۔ جتنے بھی دنیا میں کامیاب شخص آپ نے دیکھے ہیں، وہ سب صبح جب اپنے گھر سے نکلتے ہیں ناشتہ کرتے ہوئے اپنی والدہ کے ہاتھ چومتے ہیں، اپنے والد کے ہاتھ چومتے ہیں، اپنی والدہ کے پاؤں چومتے ہیں۔ جب واپس آتے ہیں اپنی والدہ سے پوچھتے ہیں کہ آپ کیسی ہیں، طبیعت کیسی ہے، کھانا کھایا نہیں کھایا۔ بیوی سے پوچھتے ہیں والدین کی، میری والدہ کی آپ نے خدمت کی کہ نہیں کی۔ لہٰذا آپ بھی اپنے آپ کو ایسے بنائیں کہ آپ اپنے والدین کی خدمت کر کے سب کچھ حاصل کریں گے۔ جن کی والدین، جن کی والدہ اس دنیا میں نہیں رہتی، ان سے پوچھیں کہ والدین کیا ہوتے ہیں۔ اسی کے ساتھ مجھے اجازت دیں، اللہ حافظ۔